आगे भांग पी के अइलै के मैया हाय हाय आई भोला बौरा गे आगे हम न जइबौ गे। काहे बेटी काहे ऐसे ए मैया बोला आगे आगे भांग पी के अइलै के मैया भोला बौरा गे हमें न जइबौ ना मैया हम न जइबौ गे मैया अपन ससुररिया गे हमें न जइबौ मैया आगे भांग पी के अलै के मैया भोला बौरा गे हमें न जइबौ मैया अपन ससुररिया गे हमें न जइबौ हम मैया अपन ससुररिया गे हम न जइबौ जय हो ए, मुस्कान दीदी ताली बजा के आज तेरा बतिया से बहुत शिकायत होता है। और का कहने ऐसे ना मैया से कहनी रमेश भैया थोड़ा मीठा मीठा ए मैया बोला और ये जो गांव के लोग है भौजी हमर भौजैया ना ऐसे कह मैया गे बोला करह कौ सब फुसुर फुसुर बात गड़बड़ लागौ गे करह कोबत फुसुर फुसुर बारी करबर लागौगे। हे मैया बोला बेटी मैया बोला देखी ही का अब का कह रहल है बे भौजैया करहोगे? हाँ के मैया देख के ना सब फुसफुस आई तो मैया जरा ताली बजा के ताली बजा के दीदी। सुन के हंस के मुस्कुरा के हाय हाय ऐसे ना रे बाप रे बाप करह कौ सब फुसुर फुसुर बात गड़बड़ लागौ गे करह को सब फुसुर फुसुर भात करबर लागौगे। ए करह कौ सब फुसुर फुसुर बात गड़बड़ लागौ गे करह को करबर लागौगे। मैया के जइबौ ना ससुररवा दुल्हा अनपढ़ मिलल मैया के जइबौ नहीं ससुररवा भोला अनपढ़ लागौ मैया के जइबौ ना ससुररवा भोला भंगेरिया लागौ। हे मैया बोला बोला बेटी अच्छा जरा भजन लगे दीदी तब मुस्कुरा के रो के ना कुहक के ना किनका किनका भजन अच्छा लगते हो हमार गौरी माई के और शंकर भगवान के तो जरा एक मिनट के लिए हाथ ताली बजाते रहे। ताली बजाने से क्यों हो क्या होती है कि दो फायदा होती है। तो पहले बजाते रहिएगा ना तो हम बतला देंगे। तो बोलिएगा कि कैसे कंचन, कहिए कि कैसे कंचन, तब बता ताली बजा के। नैहर में रहबौ ना, के मैया नैहर में खोजलन बर बौरहवा हम नैहर में रहबो ना। मामा के खोजलन बर बौरहवा हम नैहर में रहबो। हम ना रहे देबो तोरा भागे ले। बाबा खुशू और का कहने? का कहली? माथा पर शोभै गे मैया बारे बारे जटा गे। बारे बारे जटवा मैया, बारे बारे जटवा गे। माथावा पर शोभै गे मैया बारे बारे जटा गे। बारे बारे जटवा गे मैया, बारे बारे जटवा गे। डरवा लागै गे मैया, डरवा लागै गे। डरवा लागै गे मैया, डरवा लागै गे। भैया हो। बोलो हो। थोड़ा सा ए मैया। बोलो। आई देख ले हमर भोला भैया। जी। भोला भैया इस भजन सुनकर खुशी होकर देखी 1501 रुपया के आशीर्वाद दिलथिन है हई माई के जगराता में और बाबा के दरबार में। तो माता रानी, हे बाबा भोलेनाथ और माता रानी से ही दया मांगते हैं कि हमारे आनंद बबुआ का खुशहाल रखे भगवान और उनकर सभी परिवार जय जयकार रहे माता रानी के दरबार में कि हे मैया, हे भोलेनाथ, आपसे इतने हम दया मांगते हूँ कि सभी परिवार खुशहाल रहे और हमारे जो दुल्हा दुल्हन आए सास बहू मिल के रही हन। हम तो दुगो भजन वही वाला गम वाला रख ली, लेकिन गावे के मन न करते कि तू ज्यादा रोवे लगा, इसीलिए हम ना गावे। छोड़ा हम ई गाना उ भजन ना गाव। हमार भैया के फरमाइशी उ भजन होई लखे त लगी त कि फिर तू भी रोवे लग। त कहने का मैया? बोलो। केतनो पूजवा तारा हिलबो शिव गुरु के गानो कलियो पारहना। केतनो पूजवा तारा हिलबो शिव गुरु केतनो हम कलियो पारहना। केतना पूजवा तारा हिलवा शिवा गुरु, केतना हम कलियो पारना। कहियो नाही लाग हे बोला बेटी। कहनी गे तोरा कपार फोड़ देबो। एकरा से नीमन लगा है परोस गे। केरा से गे? लागे परोस मैया लागे परोस गे। भौजी से नीमन लगा है परोस गे। लागे परोस मैया लागे परोस गे। भौजी से नीमन लगा परोस गे। लागे परोस दीदी लागे परोस गे। ए मैया बोला बेटी बोला। लागा हौ की बड़ाई खराब हाथौ गे। का करबा बेटी सबर कर सबर कर, करम में लिखल कोई मेटर है। लागा हौ की बड़ाई कह भांग पियै के। लागा हौ की बरकाई ना तेरी हौ गे। मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा अनपढ़ मिलल हौ। मैया के जइबौ ना ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। मैया के जइबौ ना ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। करह कौ सबे फुसुर फुसुर बात गड़बड़ लागौ गे। अबे करह कौ सब फुसुर फुसुर बात गड़बड़ लागौ गे। करह कौ सबे फुसुर फुसुर बात गड़बड़ लागौ गे। अबे करह कौ सब फुसुर फुसुर बात गड़बड़ लागौ गे। मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा अनपढ़ मिलल हौ। मैया के जइबौ ना ससुरालवा दुल्हा अनपढ़ लागौ हौ। मैया के जइबौ नाय ससुरालवा भंगेरी मिलल हौ। मैया के जइबौ ना ससुरालवा दुल्हा बरहवा मिलल हौ। मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। मैया के जइबौ ना ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा अनपढ़ मिलल हौ। मैया के जइबौ ना ससुरालवा दुल्हा कंजेरी मिलल हौ। मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। मैया के जइबौ ना ससुरालवा मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। मैया के जइबौ ना ससुरालवा दुल्हा कंजेरी मिलल हौ। मैया के जइबौ नाय ससुरालवा दुल्हा भंगेरी मिलल हौ। का करबा बेटी तोर कर्म में यही लिखल हल। त का